जाही तोर किहिस नहीं। ये यमराज वापस हो गे, मार्कंडे अमर हो गे वो दिन ले। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब आजकल तो मरे बर डराते नहीं आदमी, मरे बर नहीं डराय भाई, स्वाभाविक बोल देथे काल। काकरो फोन आन दे ना, वो दे तोर काल आगे। काकरो फोन आगे, मोबाइल सब कर हे, अब फोन आगे नहीं तो उसने कथे, हाँ, बेटा कहाथे दई ले, ए दो, ए दई, कैसे? ए दे तोर काल आगे कथे। काल ला अतका सरल समझ गे, कैसे? जेला पाथे तेला काल कहाथे आदमी। काल आ जाथे नहीं, हाँ, तो वो जीव बाँचे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो बानी ल बनाओ, संभालो, गोठियात हन तहूँ में थोड़ा सजग रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशीर्वाद सबले बड़े, हाँ, पुण्य हे। मर्यादा से मुंह ढांक लिस कोन? सती माता। अउ सती का बन गे हे? राम अउ लक्ष्मण आथे ना, तो ओकर का के रूप बना हे वो? सती सीता के रूप बना, सीता के रूप बना डारिस। अउ सीता के रूप बना पेड़ के ओड़ में ठाढ़े हे, त अलवा जलवा सीता के रूप बना सकथे? सीता कोन हे? रामायण में लिख दे तुलसीदास, हे नी? अग्नि तो उमा, रमा ब्रह्मानी, ब्रह्मानी कैसे? हाँ, पार्वती, हाँ, लक्ष्मी, ये तीनों झन मिल के अग्नि के रूप सीता के बनाही ना, तब ले सीता माता असन सुंदर नहीं बन सके हो। लक्ष्मी, सरस्वती, ब्रह्मानी, हे नी? अउ पार्वती, सती, ये तीनों झन मिल के सीता असन बनबो कही, तभो नहीं बन सके, त एके झन सती सीता असन बन सकथे? अतक सुंदरी माता सीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती सीता के रूप बनावे, हाय सीते कही तहन तो फेल हो जाही दई कहा। कैसे? हाँ, आगे दादा राम अउ लक्ष्मण, भगवान करा ते छल करबे ते नहीं जानही गा। अंतर्यामी हे, जैसे सीता बने हो कहाथे, ऐसा वो राम लक्ष्मण दोनों हाथ जोड़ लेन, माँ, ये जंगल में अकेली ते का करत हा? एके झन का करत हस वो? ददा कहाँ हे कि दिस गाई? मैं तो सीता बने हूँ दई। हाय सीते कती ते दई कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शर्मा गे सती हा, गलती करत हे तेकर सिर नीचे हो जाथे। आँखी मूंद दी, राम लक्ष्मण मन पाँव परिन अउ आगे बढ़ गे, परीक्षा ले गे रिहिसे, इही फेल हो गे। कैसे? इही फेल हो गे। काबर? अभी परीक्षा होइस हे, सब लइका पास होइन हे, एडमिशन अउ हो गे। कैसे? त एक झन लइका अप टू डेट पढ़े रहय गा पूरा, एक आंसर नहीं छोड़िस, हे नी? एक प्रश्न के उत्तर नहीं छोड़िस, सब ला लिख दिस वो, अप टू डेट पूरा, 100 में 100 नंबर पाए के लइक, हे नी? पूरा आंसर लिखे सही सही, हर प्रश्न के हर उत्तर लिख दिस, लेकिन वो लइका फेल हो गे। काबर फेल होइस होही? हर प्रश्न के सही उत्तर लिखे हे, अउ पत्रिका ल जमा घलो कर दीन, जांच घलो करीन, त सब्बो म नंबर अप टू डेट मिलिस, लेकिन वो लइका फेल हो गे। काबर? वो आंसर पत्रिका म का नी लिखे रहिस हे? का नी लिखिस कथे? रोल नंबर नी लिखिस वो। ओ भाई, मारो, मुझे मारो। किसे? अउ रोल ह तोर बिगड़ गे, नंबर ह नहीं, तहन तो कतको उत्तर अच्छा रही नहीं, बेकार हे। त सती के रोल नंबर बिगड़ गे नहीं। सती रहती त मर्यादा बनतिस, वो तो सीता बन गे। अउ सीता बनिस त ओकर प्रश्न करई हा, हे नी? हाँ, ओकर रोल करई खतम हो गे, रोल नंबर सही नहीं हो सकिस। भगवान कर फेल हो गे, सती मुड़ी ल गड़िया दी, आई, ये तो मैं ही फेल हो गे दई। राम लक्ष्मण चल दी, आँखी ल उघार के देखथे तो ती राम लक्ष्मण सीता, आई, अभी तेला खोजत रही दई कहा। ये परीक्षा ले गे हे, ओकरे परीक्षा ले दिस भगवान। तब राम जैसे देवता नहीं हे, लखन जैसे वीर गा, सीता जैसे माता नहीं हे, गंगा जैसे नीर गा। सती माता शर्मा गे, राम लक्ष्मण सीता तीनों दहा देखे लगे, जेती देखे तेती। आँखी मूंद के बैठ गे नी, त हृदय में दिखत हे राम लक्ष्मण सीता। आई, ये काय हो गे दई हमला कही। राम लक्ष्मण चले लग गे, सती वापस होथे। अउ सती वापस होइस नी, त शिव जी बैठे आँखी मूंद के, शंकर जी कहे लगे, सती, परीक्षा लेके आ गे वो? त झूठ बोल दिस सती, कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई। कैसे? वो डीडी डायरेक्टर मेट्रो चैनल कर झूठ बोलबे गे ते। वो तो आँखी मूंदे हे ते सब ला देखत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया के निरीक्षण करने वाला हे। का करत हे हर जीव के, हे नी, देखने वाला हे, तेकर का झूठ बोलबो? का कहत हे? कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई। ते पाँव परे तइसने पाँव पर के आत हँव, अउ डुप्लीकेट सीता ड्रामा करी ते काय? शिव जी कथे, हद तोरे दुख ही। ते मोर कर झूठ बोलथस। कइसे? ते तीन लोक 14 भुवन के हर जीव ऊपर नजर हे, तेकर कर ते झूठ बोलत हस। हाँ, झूठ बोले बोले महतारी के रूप बना डारे, अउ सीता जी के रूप बना डारे, त मोर बर आदर नइ होगे। आज ले तोला पत्नी के रूप में स्वीकार नइ करंव। काबर? पत्नी रूप में स्वीकार करहूं त मोर भक्ति में दाग लगही। ते माता के रूप बना दे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माता के रूप कइसनो बना, सीता बने हों कहिके मन में सोचे तो हस, अउ सोच डारे मोर बर आदर नइ होगे। कइसे? एकरे सेती नारी के अनेक रूप हे, मैं बता देत हों, वो हमेशा तो नारी नहीं हो। कइसे? सती ला सीता के रूप बनाइस तहन महतारी के दर्जा दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मोर माता के रूप हस, अब अर्धांगिनी तोला स्वीकार नइ कर सकों मैं। आज ले पत्नी के दर्जा से तोला त्यागत हों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दिन ले सती नइ कहाय ओला, तब वो दिन ले देवी कहे के शुरू कर दिस जी। देवी, कइसे? हाँ, तो माता के अनेक रूप हे हमेशा। अउ नारी तोर बर शादी होके आहे ते वो पत्नी च नहीं हे दादा। बिहनिया हे नी, अंगना द्वार बहारत हे, ग्वालिन के रूप, पानी कांजी भरत हे, ग्वालिन के रूप हे, हे नी, भोजन पकात हे, अन्नपूर्णा माता के रूप, भोजन करात हे, महतारी के रूप होगे वो, हे नी, माता भोजन कराय नी हमन, तो पत्नी भोजन करात हे, माता के रूप हे। हाँ, लइका मन ल स्तनपान करात हे, महतारी के रूप। कइसे? वो बिस्तर में तोर चरण सेवा करही, ततकी जुवान पत्नी। हाँ। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो हर हमेशा ओला नारी के दर्जा से नहीं, अनेक रूप हे। त तो गाना बना हे दुकालू राम मा, का तोला मानों दाई काल, त नइ जानत हस काय तोला तो। तो मैं बोले का मतलब हे? मैं रहस्य हे दादा, हे नी? ये सब कथा भगवत कथा से ही प्राप्त होथे ज्ञान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता के रूप बना दिस सती, वो दिन ले ते महतारी के रूप बना दे, नारी के दर्जा खतम होगे ओकर। सती नइ किहिस ओ दिन ले शिव जी ओला देवी कहे के शुरू कर दिस, हे नी? देवी, ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नारी के अनेक रूप हे, हमेशा वो तोर पत्नी च नहीं। हाँ, त आजकल मन गोठियाय ल नइ जाने, हे नी? वो शादी होके, अरे, खाना बन गे, अइसे कहा। भाई, वो देवी हे, तोर अर्धांगिनी हे। अब लक्ष्मी जी ला विष्णु जी देवी कथे नी, देवी। हाँ, शिव जी पार्वती देवी, हाँ, सरस्वती देवी, हे नी? देवी के उपाधि, आपो मन अपन अपन घर के लक्ष्मी हो, हे नी? वो मन लक्ष्मी हे। अब तब लक्ष्मी हे त ते नारायण बन गे, त नारायण असन काम कर। कइसे? ओला ते देवी कबे त वो तोला देवता समझही। अरे कबे त वो रे कहत का देरी। भाई, जइसे ते पोरसबे, तइसने तोला पोरसही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी राम ला का कहाय? करुणा निधान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सीता जी प्राइवेट नाम धरे रहिसे, अब नाम ला कोन दे हे? गौरी माता, हे नी? हाँ, पूजा करिस गौरी माता के सीता जी हे, तब आशीर्वाद दे हे गौरी। कइसे? मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील, सनेह जानत रावरो। यहि भांति गौरी असीस सुन सिय, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल, सिय हिय हर्ष न जाई कही। मंजुल मंगल मूल, बाम अंग फड़कन लगी। हे नी? मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो। करुणा निधान, कइसने सोहर मिलही तोला कहाथे? करुणा निधान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करुणा निधान नाम राम जी कोन धरे हे? गौरी माता। अब उही नाम से पुकारे सीता जी ह। सुनत हो करुणा निधान, राम जी ल करुणा निधान कहाय, राम जी नइ कहाय, करुणा निधान। अउ सीता ला राम जी सीता थोरे कहाय, त का कहाय? सुनत हस प्रिया, ये प्रिया प्राइवेट नाम हे ओकर। सीता जी ल प्रिया कहाय, कोन ह? राम जी। राम जी ला सीता जी हे करुणा निधान, ये प्राइवेट नाम हे। सुनत हो करुणा निधान, का बात हे प्रिया? अइसे। आजकल तुमन ला प्रिया कथे, ये मन हा कथे, ददा मन हा वो तो प्रिया च नहीं हे, काला प्रिया कहे। कइसे? न तुमन करुणा निधान नइ कहाव। त एक दूसरे में परस्पर प्रेम होही, तब वो भाव ह बनथे ददा। हमी मन नइ पोरसत हन, त वो कइसे पोरसही? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मन में मिठास लाव, बानी मिठास हो, अब बानी मिठास आथे नी, तो क्रूर व्यक्ति ही नहीं, तेकरो मन ह बदल जाथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मीठा सबसे बोलिए, सुख उपजे चहुँ ओर, वशीकरण यह मंत्र है, तजिए वचन कठोर। तो कठोर वचन ल छोड़ दे, मीठा बोले के शुरू करबे, तहन सामने वाला घलोक मीठा बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, बुरी आदत ल सुधार के रखना हे, तहन भगवान के भजन के प्राप्ति हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती ला देवी के दर्जा दे दिस, ओला पतरी के अधिकार, हाँ, छूट गे। अउ शिव जी समाधि में बइठ गे। उही समय में सती के पिता के घर में, दक्ष प्रजापति के घर में यज्ञ का आयोजन होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ यज्ञ का आयोजन होय, सब देवता मन यज्ञ में जात हे गा निमंत्रण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता अपन अपन वाहन में बइठे हे अउ सब दक्ष प्रजापति घर जात हे। एला देख डारिस सती, सती कथे भोलेनाथ, ये सब देवता कहाँ जात हे? शिव जी कहे लग गे, तोर पिता के घर में यज्ञ का आयोजन होय, अउ यज्ञ होथे तिहाँ सब अपन अपन भाग ले बर जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शिव जी ल कथे महाराज, चलो न हमू मन जाबो। कथे शिव जी कहे लगे, हम नी जान भाई, हमला नेवता नी मिले, नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय। अब भाई हमला ओकर योग्य नी समझिस तब तो नी नेवतिस। अब नेवता नहीं हे तिहाँ जाना नी चाहिए। हाँ, रामायण में लिख दे तुलसीदास, आवत ही हरषे नहीं, हे नी, मन में नहीं सनेह। हाँ, जेकर जाय से ते हर्षित नहीं होत हे वहाँ, ओकर घर में जाय से तो वहाँ जाना बेकार हे। आवत ही हरषे नहीं, नैनन नहीं सनेह। हाँ, तुलसी वहाँ न जाइए, कंचन बरसे मेह। वहाँ सोन के बरसा घलोक होत हे, त वहाँ झन जा ते। वो बेकार हे, तोर अपमान होही। तब भाई नेवता च नहीं हे, तिहाँ अपमान बर थोरे जाबो। तब तो सती कहे लगे, हम जाबो, अई वो जाबो, अई कहिता, माता मन हठी होथे। अब मइके जाय बर तो अब्बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झन जाबो, तीजा हम जाबो, अई वो जाबो कहिता, वो झगरा करके जे, नी जान दे ससुरारी जाहूँ, 15 दिन नी आऊँ कहत रहे। कइसे? अब वो तीजा करू भात ल खइस नी, तहन शुरू हो जाई, मैं काली भर रहूँ भैया, अमरा देबे रे, निंदई कोड़ई नी होही। कइसे? अपन अपन घर के सब ल फिकर हे। मइके दुए दिन के, अउ घर ह तो जीवन भर के का। तब विवाद करके मत जाव, जाव मइके गा, लेकिन विवाद करके मत जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती हठ कर दिस, हम जाबो, जाबो कथे, ले जाबे ते जा भाई, मैं नी जाऊँ। नंदी अउ भृंगी ल कथे, तुमन जाव रे एकर साथ में, हे नी? तब तो नंदी में सवार हे सती माता, भृंगी रेंगत हे, चले लग गे दोनों झन कहाँ? दक्ष प्रजापति घर यज्ञ चलत हे। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। सब देवता ला आहुति देत हे, सब देवता बइठे हे, पूजा होत हे, भृगु ऋषि आचार्य बने हे, त गा पूजा पाठ चलत रहा हे। गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकम्, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांतिकरा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, एला झन बलाहू, अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान ह फोकट ही। कइसे? सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? बरा खवाथस, सोहारी खवाथस, अंते तंते होथे त ओती जाथस। कइसे? एक साधारण सगा हे तेकर बर। त देवता तोर दुख ल हरे ला आहे, त ओतका बर देवता आहे त ओकर गाड़ी मोटर के नी देबे वो? कइसे? अउ लक्ष्मी तो ओकरे का कथा होत तेकर। लक्ष्मी ल भगवान ऊपर समर्पण करबे, लक्ष्मी प्रसन्न हो जाथे, बेटा मोर पति से मिला दे रे, जा तोर घर में हमेशा निवास रहूं कहे। ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, मेरा मुझ में कुछ नहीं और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता क्या लागे है मोर। ये सब ह तोरेच महाराज, अब कुछ ल देथन हम, 4 आना ल चढ़ाथन, 12 आना हमारे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तनको भाव नहीं हमर में, तब लक्ष्मी कइसे साथ दिही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति घर में अउ पहुंचे लगे सती माता, त ओमन के बहिनी हे? 60 झन, तीन कोरी, हैं? तीन कोरी। सबले बड़े बेटी सती, जे शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति, जे काम देवता बर, ओकर बाद शची, जे इंद्र देवता बर, 27 झन छोकरी चंद्रमा बर। ए दतकी बड़ चंदा तेकर 27 झन घरवाली। इहाँ हमन एके झन के फेरा लवली मरत हन। कइसे? अउ ओकर 27 झन फेर कोन जनी हो, कइसे पोसत रहिस होही? त गा। अउ बाँच गे तेला महात्मा मन ला दे दिस, अउ बाँच गे तेला पितर देवता ला, पितृ देवता ला। अपन कन्या ल दान कर दिस, तुँहर सेवा करही महाराज। कइसे? आजकल हमन बरा रोटी छीते बर डर लागथे हमन। छीत दे रे, कहाँ कहाँ पितर आ गे हे कहे। देख, एक दिन के पितर माने बर हमन ला दुख होथे। कइसे? वो अपन कन्या ल दान करे, नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60 झन कन्या में सबले बड़े बेटी सती। अब सबले नेवता मिले हे, दीदी आगे कहि दौड़िन गा, हे नी? ए दीदी, दीदी कहि पाँव परिन, अउ भांटो कहाँ हे? या दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सोहाय। जे शब्द म अर्थ नहीं, तेला बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही। ओ बाबा, तोरे के जी जही, लोक के नाम मृत्यु लोक हे, अउ जनम लेथे ते मरथे, त जे शब्द म अर्थ नहीं, तेला बोल के का करबो? जीजा, जीजा, नी जिए, ठेसही कहीं मो। बड़े बड़े नी बाँची, तोरे जीजा हमार खा का हे का? दीदी अउ भांटो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन ला छत्तीसगढ़ी बोले बर शरम लागत हे गा। अरे जे धरती म हमन जनम ले हन, ते धरती का हमन अपमान करबो त कइसे बनी? हमर मातृभाषा हिंदी हे, हिंदी बोले बर मना नहीं हे, लेकिन अब जे कल्चर में हमर माता पिता जनम ले हे, हमन जनम ले हन, ते भाषा ल बोले बर हमन ला शरम लागत हे, फेर का मतलब हे तोर जनम धरे से? कइसे? कौशल्या माता ल शरम होइस का छत्तीसगढ़ ले गे हे तेला? जे राम ला पैदा कर दिस, ए धरती में पावर हे, अब एकर बेटा बन गेन, हमन ला गर्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे धरती में हमन जनम ले हन, कइसे? अभी हे नी, हाँ, बड़े बड़े संत महात्मा शंकराचार्य के बानी हे। हमर राजिम कुंभ मेला में शंकराचार्य मन के आगमन होथे, अउ उहाँ होइस तब एक दिन बोल दिस शंकराचार्य, जगत गुरु हे, संत मन के सबले बड़े पद हे शंकराचार्य, जगत गुरु। वो जगत गुरु अइसे कहे लग गे, देखो, हम विदेश में जितना भी राम कथा बोले, जब तक हम छत्तीसगढ़ में, हाँ, राम कथा नहीं बोलेंगे, हमारा राम कथा सफल नहीं है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन विदेश में कतको राम कथा बोलत हन, लेकिन जब तक कौशल्या माता के जन्मभूमि स्थान में हमन राम कथा नहीं बोलबो, जे राम ल पैदा करे हे, वो महतारी के जन्म स्थान में हमन राम कथा नहीं बोलबो, ये छत्तीसगढ़ में, तब तक हमर राम कथा सफल नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पावर हे। त तो हा अयोध्या, काशी, बनारस के मन एती कथा बोले ल आथे, इहाँ नहीं आही नहीं तो का सिट्टी पिट्टी नहीं चले, मैं बता देत हूँ। तो बिल्कुल छत्तीसगढ़ में ओला कथा बोले लागही, तब ये धरती के महत्व हे। जे राम असन बेटा ल पैदा करे, महतारी ल पैदा कर सकथे, त राम ल पैदा नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर हे धरती में। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, सतगुरु गोविंद राम हे। ये धरती बड़ा पुण्यशाली हे, जिहाँ कौशल्या माता असन ला, हे नी, जनम दे हे। कइसे? बड़े बड़े सिद्ध महात्मा मन इहाँ निवास करे हे अउ राम के ममा गाँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक छत्तीसगढ़ में बड़े से बड़े प्रवक्ता राम कथा नहीं बोलही, तब तक राम कथा सफल नहीं हे। अउ राम कथा सफल नहीं हो सके, त शिव पुराण सफल होही? हे नी, राम बिना शिव अधूरा, शिव बिना राम अधूरा। एकरे सेती शिव पुराण घलोक चलत हे अब छत्तीसगढ़ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती सब यूपी वाला मन इहाँ बर तरसत रथे। एक फोन जाही छत्तीसगढ़ से, "हाँ, हम लोग आ रहे हैं, उधर का कैंसिल कर रहे हैं।" हाँ, ते काबर आत हस, तेला हमन जानत हन गा। हे नी, इहाँ नहीं आही तब तक डिग्री नहीं मिले हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहाँ कथा बोलना, ये सबले बड़े महत्व के बात। हाँ, काबर भक्तिमय धरती ना, इहाँ कौशल्या माता असन जनम ले हे, अउ ओकरे गर्भ से राम जनम ले हे। हे नी, जे भगवान ल पैदा करे ते महतारी इहाँ बइठे हे, छत्तीसगढ़ महतारी, त उहाँ कथा नहीं होही, त फेर दूसरा जगह थोरे होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात। सती आइस त पूछे लग गे, "भांटो नहीं आइस हे?" कथे, "नहीं आइस बहिनी।" "आ, आ दीदी," कहिके बइठिस। अब देखिस नहीं, दक्ष प्रजापति अपमान करे लग गे, "अरे, मैं निमंत्रण दे, नहीं दे हूँ, तब ले आ गे ते। अतका पन लीलज हे का तोर पति ह?" अइसे कहि दिस गा। कहे लग गे, "पिताजी, पिता के घर में आए बर बेटी ला का निमंत्रण के जरूरत हे? गुरु के दरबार, पिता के दरबार, वो हमेशा खुल्ला रथे पुत्र परिवार बर, हे नी? अउ नेवता दे का जरूरत हे?" ये अपन भाव से बोलत हे, लेकिन दक्ष प्रजापति के मन में तो दाग लगे हे ना, कसमल हे, कपट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, अतका लीलज हो गे, बिना निमंत्रण के आ गे। इमे जतका आहे, तेमन ला सब ला निमंत्रण मिले हे, तब आए। बिना निमंत्रण के कोई पहुंच जाही? अउ शिव जी, हे नी, जेकर घर के ठिकाना ना, रहे के ठिकाना ना, हे नी, वस्त्र के ठिकाना, अइसने लीलज हे तब तोला भेज दिस किहिस गा। अउ बार बार अपमान करिस नी शिव जी के, त नारी के धर्म हे पति के अपमान ला सुनना नहीं। अउ जे सुन डारिस कान से, त ओला जिए के अधिकार नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अब एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे, अउ पति के अपमान ल सहि गे ते नारी जिए के अधिकार नहीं रखे। ए कान ल बोज लिस, कहे लगे, "पिताजी, मोर भले अपमान करो, लेकिन शिव जी का अपमान मत करो। वो तो मोला मना कर रहिस के नहीं जान वो, नेवता के भात खाए, बिन नेवता के लात खाए। मैं पिता के प्रेम में, माता के प्रेम में, हे नी, मोर पिता घरे कहिके ममता में आ गेंव। पिताजी, ओकर अपमान मत करो," कथे वो, हे नी, ओकर अपमान करूं जे कोई सम्मान के लइक नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई बात अइसे बोल दिस, हृदय छू लिस। हाँ, सती नी सहे सकिस, अब फोकट आएंव इहाँ कहिके उही अग्नि में प्रवेश करे लग गे। देवता मन सब खड़े होगे, ददा नी रहन इहाँ, मर्डर केस होथे। अब कोन गवाही दिही? कोनो तोर आघू मरही, कइसे? त ते थोर गवाही दे बर थोरे रबे भई, कई झन भाग जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागो, भागो, कहाँ के स्वाहा वहा? वो तो बड़े जान स्वाहा होत। अग्नि में कूद दिस अउ जलत जलत विष्णु जी ल कहे लग गे, महाराज, ए जनम में शिव जी ल मैं खो डारे हंव, अगला जनम में मोला शिव जी अउ मिले। सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। आंख से आंसू बरसत हे अउ सती अग्नि में प्रवेश कर लिस, अग्निदेव ल आराधना करत हे, महाराज, ये शरीर अब मोर शिव जी के लइक नहीं हे, जे ओकर अपमान सुन डारिस, मैं इहिंचे अपन सतीत्व हो, हाँ, होत हों कहिस अउ सती कूद गे अग्नि में, वो तो घी डला हे, हे नी? हाँ, आगी बरे लग गे गा। कहाँ के यज्ञ हवन भइया, भागो, भागो, सब देवता भागे लग गे। दक्ष प्रजापति अबाक हो गे, यज्ञ करत रहेंव, अयज्ञ हो गे, हे नी? पुण्य करत रहेंव, पाप हो गे, मोर बेटी मर गे। कइसे? अब बेटी मरही त इहाँ चुपे थोरे रही, सब रोना रही शुरू। हाँ, 60 झन बहिनी में बड़े बहिनी मर गे। कइसे? वो बहिनी मन रोवत हे, ओकर सब पति मन, फेर प्रसूति माता, माता कइसनो रहे, माता हे, बेटी, जवान बेटी मर गे, तब वो चुपे रही, रोए लग गे दक्ष प्रजापति। अबाक रहि गे गा, अउ नंदी अउ भृंगी दोनों चले लग गे कहाँ? शिव जी के दरबार, हे नी? भोलेनाथ ल कथे, त्राहि माम प्रभु, भोलेनाथ, अधर्म हो गे, सती माता अग्नि में दाह संस्कार हो गे। अइसे कहिस, शिव जी कथे, कारण का हे? दक्ष प्रजापति उठाइस जटा ल क्रोध में पटक।